राम राम सा। आज मैं थाने विश्व त्योहार री आपने बात हुणाऊं, आप जरूर हुणजो। तो कई एक विश्व त्योहार है जको महिलाओं नो है जको विश्व रो जरूर ध्यान राखणो चाहिए, किण किण बातों रो ध्यान राखणो, किण बातों रो ध्यान नी राखणो। तो भाई जको भाई कोई महिला जात है जकी आपरे विश्वत रे दिन कपड़ा नी धोवे, माथो नी धोवे, झाड़ू पोछा है जको पोछो नी लगावे, झाड़ू तो काढो तो भली घर मूं काढ सको, पण एन पूरो झाटा कर नी काढनो चाहिए झाड़ू। अन अब मेन बात, अब चूल्हा माथे विश्वत रा फू नी बोरनो चाहिए। तो ओ विश्वत रो महिलाओं ने नेम है जको आपने जरूर राखनो चाहिए। तो मैं थाने आज विश्वत री कहानी हुणाऊं, आप जरूर ध्यान हूँ प्रेम हूँ हुणजो। तो एक सेठ अन एक सेठाणी रहता। सेठ सेठाणी रहता तो बने सेठ रे घर में घणा ही धन माया घणी हा, पण उण सेठाणी है जको आपरे किनी धर्म पुण्य दूजो सेठाणी करती कोनी। हाँ, सेठ जी आपरे मोटी दुकान ही सेठ जी रे, तो वा सेठ जी रे आपरे व्यवहार दूजो हकरो चालतो। हाँ, न आपरे रोज सुबह आपरे नहा धोन विष्णु भगवान रे अगरबत्ती कर, हाथ जोड़, खाना पीना करन आपरे दुकान जाता रहता। सेठोणी है जको वा सारा दिन वा घर में वा क्यों माया घणी ही, मोटो घर हो जको हेंग दिन वा काम कर कर थक जावती। तो एक दिन पाड़ोसण आई के हैं भाभी जी, थारे घरे के इतनी धन संपत्ति है, तो थे विश्वत रो एकावणो क्यों नी करो के? एकावणो करो कोनी के? तो के भाई, मैं एकावणो करन काई करूं? मारे तो आगे ही घणी धन माया है, कऊं करूं मैं एकावणो करन के? के थारे इतो धन माया है, जणो तो कहूं विश्वत रो एकावणो करो, विष्णु भगवान री पूजा करो, गाय ने रोटी देवो, गुड़ देवो, तो भाई विष्णु भगवान के भाई प्रसन्न हुवे। अगर मारे इतो घर धन हुवे तो मैं तो के विश्वत रो एकावणो राख दूं के। तो सेठोणी के भाई धन है तो मारे तो के आगे हूँ तो धन हूँ तंग आयड़ी हूँ, अन मारे तो कोई विश्वत रो एकावणो रेवे न कोई भूखो रहीजे के। मारे तो के काम ही ऊंची को आऊं के कणे एकावणा करूं के। वा यो करन पाड़ोसण तो आपरे गी परी। हाँ, अठीने है विष्णु भगवान है जका वो साधु रो वेश करन आया के भैया किती भाई है धर्म करे के आप के भाई परीक्षा लेवा नी। तो बा विष्णु भगवान है जको वो ब्राह्मण रो वेश करन उने सेठाणी रे घरे आया, आन घर आगे उबा रिया के भाई के घरे कुण है, मने भिक्षा देवो के। तो वा सेठाणी बाहर आई नी। तो दूजी बार भळे हेलो मारियो के भाई भिक्षा देवो, घर कुण है के। तो वा सेठाणी बाहर आई के महाराज, हमें तो के मने टेम कोनी, मैं तो मारा झाड़ू पोछा करूं, मने टेम कोनी, हमगे आओ जण देऊं के। तो वा काई कोनी, ब्राह्मण के भाई काई कोनी भाई, हमगे आओ जण दे दीजे के। तो वा दूजी बार पासो विश्वत आयो न के वा ब्राह्मण तो भळे आ गयो वो विष्णु भगवान रो, ब्राह्मण रो वेश कर। तो आयो न के भाई, हमें तो भाई के थोड़ी घणी टेम हुई होला, अने मने भिक्षा दे के। तो के हमें तो हूँ मारे के खाना बनाऊं, खाना बनाऊं जको के हूँ तो के उठूं कोनी बीच में, हमगे आओ जण देऊं के महाराज थे तो दिन उगे ही कोनी, आ जावो के। तो वा विष्णु भगवान देखियो के भाई हमें हालण में सारो है के। तो वा विष्णु भगवान तो भळे पासा गी परा। हाँ, बेर ता भळे आया के भाई हमें थने टेम होई होला के महाराज थे हो हसा के रोज न रोज न थे आ जावो के मारे थने ठा कोनी के मारे तो घर में के भाई काम है जिको हूँ तो हार के कद कणी उठूं, हेठ जी दुकान जत रेवे न मारे के लारे हेंग टाबर संभालनी न हेंग जिम्मेवारी हो जावे जिको के इतो कोई काम हुए अन थे तो खोटी करने आ जाओ बिसे के। तो के भाई खोटी तम के भाई मारी आई है आदत ही एड़ी है, मोंग खावणी जात है, जक भाई मोंगो अन वा थारो मोंगो जण थे मने के खड़ा हो जण में ही के पेट निकल जा मोरो ही के। तो के महाराज के भाई टेम होयो दे, हमगे आओ जण के दे देऊं के। तो वा ब्राह्मण तो आपरे भळे पासो गी परो, पासो गी परो ने एक बार होयो ने पासो विश्वत आयो ने के ब्राह्मण तो आपरे हागे टेम होई ने के भळे आन उब गयो। के भाई हमें तो थने टेम होयो ला के अरे मारे बच्चे ने खाणो खिलाऊं पछे के दे देऊं के एड़ा थे कटे जावो कोनी के। तो वा यूं करन सेठोणी कह्यो के भिक्षा में हमें कई के अंदर मैं तो इतना ही बणे, मैं तो जीम लिया। अन ओ के पाणी लोटो ले जान दियो ब्राह्मण ने, पाणी पा दियो। पाणी पान के भाई थे भिक्षा को दिया नहीं के भूखे पेट तो के पाणी केने भावे के। तो महाराज के भूखे पेट नी भावे तो भळे घणी घर है, फिर खा लो के, मने रोंदो मती। तो उण ब्राह्मण ने यो हेठोणी है जको लड़न ढूकी। भाई ब्राह्मण के भाई सेठाणी जी मने लड़ो कियो। कांई है साहब लड़ो? तो के सेठ, कांई मैं तो सुबह कणे ही उठी, इतो घर रो काम करियो, सारो दिन काम में लागी रहूं, अन काम है जको निवड़े ही कोनी, ओ ई कोई काम है के? तो के भाई सेठाणी ढबो के मैं थाने एक उपाय बताऊं के। के कांई उपाय बताओ महाराज, हड़के बताओ जको के, हड़के म्हारो कोई उपाय कार कर देवे तो मने तो काम नी करनो पड़े, हूँ तो के तंग आगी काम कर कर। अन भळे कोई काम करूँ के भळे कोई थारे जेड़ो कोई ब्राह्मण आवे, वो खोटी करे भळे न्यारो के। तो के भाई उपाय बताऊं के थू आपरे विश्वतवार रो के मातो गाबो धोईजे, मातो कपड़ा दूजा पोसा दूजा लगाईजे, विश्वतवार थू कांई काम मत छोड़जे लारे ने। सेठ जी ने है जको बढ़िया हजामत करा दीजे, बाल कटवा दीजे, विश्वत आए, विश्वत आए, विश्वत ओ थू उपाय करजो थे, अन थोरे के हेंग धन संपत्ति के नष्ट हो जाए। के यूं? के हाँ। तो के मैं तो ये सोचूं महाराज, भाई थोड़ो बहुत संपत्ति कम हुवे तो के मने कम खपणो पड़े, तो वा के हूँ यूं करूँ के। तो वा ब्राह्मण तो आपरे पासो गी परो, अन वा सेठाणी आपरे विश्वतवार आयो तो हेंग पूरो झाड़ू पोसा, साफ सफाई, माता गाबा, हजामत करावणी सेठ जी ने। वो चार विश्वत वो यूं करियो हेंग हेठो तो व्यवहार में घाटो पड़न ढूक गयो। अन घर में ही है जको बा होले होले संपत्ति कम पड़न ढूकी। अन हमें हेठ जी एक दिन बैठा बैठा देखियो, पण के इतरो कारोबार चलतो, इतो व्यवहार हकरो चलतो, इता गिराक, घणी गिराक री भीड़ लागोड़ी रेवती के एक दूजो नौकर रेवतो मारे आगे। अन हमें ठा नी के ठा के कित्ती मंदी आई जको कोई आवे ही कोनी के आ कांई बात हुवे के। तो वे बैठा बैठा होचे, आ कांई बात हुवे, मने कांई समझ में को आवे। जान आथण सेठाणी ने पूछ्यो के सेठाणी जी, आपरे के घर में के इतो पहला के यूं कारोबार चलतो, हूँ तो सुबह बेगो जातो, गिराक री भीड़ लागोड़ी रहती। हमें जको के कठा की होयो जको के कोई आवे ही कोनी ठा नी के कोई दुकानों के दूजी जावण ढूका गिराक ठा नी के। तो के सेठ जी इयो कोनी के, इनो के उपाय तो मने ठा है, हूँ थने के कहूँ के थे आप ध्यान हुणो के, के कांई के एक महाराज आया के महाराज कांई है के एक महीने हूँ तंग करे। महाराज सुबह सुबह आ जावे, के लो भिक्षा दो। मैं तो कहूँ मने टेम कोनी के महाराज के भिक्षा दे। जब वा के मैं तो भिक्षा दिया कोनी, महाराज के भाई तू इतनी टेम नी वे तो के हूँ उपाय बताऊं, जके उपाय करके। जब मैं तो महाराज बताए जो उपाय करियो, तो वो महाराज है जको बतायो जको उने सेठ जी ने वा सेठाणी है उपाय बतायो के ओ उपाय बतायो, जण मैं ओ करियो के। अरे सेठाणी जी केड़ा भोळा रह गया, अन बिस्पत रा कोई माथा गाबा धोईजे के, अन बिस्पत रा कोई दाढ़ी करीजे के, अन थे माडे माडे मन दाढ़ी कराई, मैं तो बड़ भूल गयो, याद राखी कोनी, थाने जक याद ही जक थे जाण कर मन दाढ़ी कराई के। हूँ तो कदी जिंदगी में बिस्पत रा दाढ़ी करी नी, अन हूँ मारे बिस्पत रो पहला एकाणो करतो, अर हमें थे आयो पछी मैं के हमें आपरे सेठाणी है भाई घर लुगायो रहे, जके भाई सेठाणी आपरे आपे आपरो घर रो काम संभाल देगी। बाकी के पहला मैं तो एड़ा यूं करता ही कोनी के। तो हम कीकर करो सेठ जी, कीकर हम कहूँ, बिस्पत रा एकावणा करो भळे के पासा के, अन विष्णु भगवान ने याद करो। बे ब्राह्मण को तो नी, बे तो विष्णु भगवान खुद हा, थारी परीक्षा लेवता, क्योंकि तू हेंग दिन काम करती रेवे ने भाई यूं कोई आयोगी ने भाई कोई मंगतो जोगी आवे तो थू तो कदी फेरी करावे कोनी, इण वास्ते बे विष्णु भगवान थारी परीक्षा लेता के। इयो क्यों? तो जान वा हेठ जी ने हेठोणी जान विष्णु भगवान आगे हाथ जोड़िया, हे विष्णु भगवान, मारी हुई जकी भूल होगी, अन अबे आई दिसा के मैं कोई महाराज आए तो मैं मारे घर भूखा को जावण दूं नी। अन मैं के भाई बाल है, दाढ़ी है, मैं नी हेठ जी कनु कराऊं, अन मैं ही माथा गाबा नी धोऊं, थे मारी के आज पुकार हुणो, अन मारी धन संपत्ति है जक थे मारी पासी के दे दो मने के। अन मैं थारे बिस्पत रो एकाणो करूं, अन गुड़ अन सिणो दाल रो भोग लगाऊं, अन गाय ने रोटी देऊं, अन थे मारी भली बिचारो के। तो वा आपरे सेठ जी ने सेठोणी ने आपरे बिस्पत रा एकावणा करे, विष्णु भगवान री कथा हुणे, और पूजा पाठ करे, और यूं करते करते बात दो-तीन बिस्पत रा एकावणा करिया, सेठ जी रे पासो वो धंधो हालण ढूक गयो। जण वा सेठ जी ने सेठोणी ने विश्वास आयो के हाँ, वास्तव में है तो के भाई विष्णु भगवान रे प्रकार हुई जा पर के हेंग संपत्ति नष्ट हुई। जण वा आपरे सेठ जी सेठोणी के भाई हमें भाई आप लगतो ही बिस्पत रा एकावणा करो, हाँ, विष्णु भगवान री पूजा करो, अन आप गाय ने रोटी देवो, धर्म पुण्य करो सेठ जी हाथ के। तो वा सेठोणी ने ज्ञान हो गयो, अन सेठ जी आपरे एकावणा करे बिस्पत रा। आ बात होती सा विश्वतवार री, हमें बात आ पूरी होगी। और आपने केड़ी लागी आ बात, आप लाइक करन शेयर जरूर करजो, सब्सक्राइब करनो भूलजो मती, आप जरूर करजो, घंटी वालो बटन दबा दीजो सब्सक्राइब करने। तो राम राम सा।